न्ववाः सभागृह सभापति ज्यू, आदरणीय द्रष्टा गुरु नेवामणि अधिकारी, सँगै उपस्थित सम्पूर्ण गुरुवरमा हार्दिक नमन। थौं झी थन मोहनीया लसताय् शुभकामना, भिन्तुना देछायेगु छगू ज्याझ्वलय् उपस्थित जुयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वलय् झीसं मोहनीया लसताय् थन विभिन्न थासय् नं, थीथी थासय् नं झाःपिं, थन चाहिँ विभिन्न संस्थापाखें झाःपिं नं दु। खास ला थ्व थौं झीसं सनातन धर्म महासंघ, झीगु थ्व जरकिलो महाअभियानयागु छगू संस्थापाखें झीसं थ्व शुभकामना, भिन्तुना देछायेगु कार्यक्रम आयोजना यानाच्वनागु खः। अले थ्व थन झीसं चाहिँ थ्व मोहनी नखःयात कयाः विभिन्न खात इलय् वयाच्वनीगु दु कि नकतिनि पासापिसं धयादिल, गुम्हय्सिनं चाहिँ ह्यंगूसिनं तियु, गुम्हय्सिनं तुयुसिनं तियु, गुम्हय्सिनं हाकुसिनं तियु धयागु खात नं वयाच्वंगु दु। अले थ्व झ्वलय् चाहिँ मोहनी धयागु चाहिँ दशैं नाप थ्व फरक खः धयागु नं खँ वयाच्वंगु दु। थ्व चिजयात झीसं चाहिँ थ्व जुन छगू भ्रम दु, मनूतय्सिं चाहिँ थन ल्वाकेगु ज्या जुन यानाच्वंगु दु। थ्व झी नेवाः धायेमाल, झी नेवाःया मचा थन चाहिँ प्रतिनिधि जुयाः वयाच्वनागु इलय् थ्व थौं दशैंया द मोहनीया उपलक्ष्य झीसं जुन शुभकामना आदान प्रदानया ज्याझ्वः जुन ग्वसाः ग्वयाच्वनागु इलय् धायेमाः कि मोहनी धाःसां तामाङ पासापिं नं दु, गुम्हय्सिनं वय्कःपिन्सं म्हेनाङ धाःसां, अले गुम्हय्सिनं दशहरा धकाः धाइ, गुम्हय्सिनं दशैं धाइ, विजयादशमी धाइ, नवरथा धकाः धाइ। थ्व न्ह्यागु हे धाःसां थ्व दक्वसिनं चाहिँ हनीगु थ्व मोहनी नखः हे खः, दशैं हे खः, थ्व छगू हे चिजयात थथःगु थासय्, थथःगु भाषां झीसं फरक फरक तरिकां, विविधतां जाय्क झीसं सम्बोधन यानाच्वंसां यायेगु झीसं ला मूलतः शक्तिया आराधना खः। झीसं थन नवदुर्गा देवीया खालय् गुन्हु तक नवरात्र वंग, नवदुर्गा देवीया उपति आराधना, उकिया व पुजा यंग, अले दशमी खुन्हु न्हूकथं चाहिँ नवदुर्गाया ख्वपा दय्क नवदुर्गाया उपति जात्रा हनं झीसं सूर्यया उपति जुन झीथाय् उपति आधार दु, व कथं चाहिँ झीसं धायेफु कि थ्व दशैं द, मोहनी द, थ्व झीगु उपति थनया उपति मौलिक झीसं न्हापांनिसें हंगः वयाच्वंगु उपति जात्रा खः। अय्जूगुलिं थुकी छुं हे अलमल जुइ मखुपति खँ दये मरु कि अलमल यायेत ला थन पिने याःपिं मनूत वये, विदेशी विधर्मीतय्सिं चाहिँ झीत थन चाहिँ ल्वाकेत जक तांगु खः। व चंगुलिखे झी चाहिँ लाये मज्यू कि दशैं झीगु उपति मौलिक खः, मोहनी झीगु उपति मौलिक खः। गुम्हय्सिनं थुकित चाहिँ म्हेनाङ धाइ, गुम्हय्सिनं चाहिँ मोहनी धाइ, गुम्हय्सिनं चाहिँ दशैं जक धाइ, तर झीसं चाहिँ शक्तिया आराधना यंग थःगु उपति चाहिँ मौलिकता, थःगु उपति कुल परम्परा अनुसार दशैंयात हनेनु, दशैंया उपति थ्व मोहनी नखःया उपति सकसित यक्व यक्व चाहिँ भिन्तुना देछाये, सुभाय्।